ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तो। ताली बजा कर। बोलो सियावर रामचंद्र की। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तो। रामचरित गाथा तो, रामचरित लीला तो। रामचरित गाथा तो, रामचरित लीला तो, रामचरित गाथा तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तो। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तो। सबरी सवर गे, जूठा बइर खवाई के, नवधा भक्ति ला पागे है, प्रभु भजन ला गाई के। बचपन से माता सबरी वन में प्रतीक्षा करिस अपन गुरु के आदेशानुसार, और अंत में भगवान राम ओला दर्शन दिस और नवधा भक्ति दिस। का दिस? नवधा भक्ति। नवधा भक्ति पागे सबरी, आज प्रभु लीला मा तोर। नवधा भक्ति पागे सबरी, आज प्रभु लीला मा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तोर। केवट सवर गे, चरण ला धो के तो नैया डोलन लागे है, नदिया मा उठ गे सो। भगवान केवट करा भी पधारथे और केवट जी महाराज भगवान के चरण धोथे और पूरा अपन निषाद कुल ला तार देथे। कइसे? नैया डोलन लागे रामा, आज प्रभु लीला मा तोर। नैया डोलन लागे रामा, आज प्रभु लीला मा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तोर। ताली बजाकर भजन गाना में सभी। जटायु तर गे, तो मुक्ति पागे जटायु है, प्रभु चरण ला धर के तो। अभिमानी रावण जब माता सीता के हरण करथे, आकाश मार्ग से जात रथे, तब जटायु ला पता चलथे, जटायु जी माता के रक्षा करे जाथे। पर रावण जी के प्राणघात वार से वो घायल होके धरती में गिर जाथे। अउ उही ओर भगवान राम माता सीता ला खोजत खोजत जटायु से मिलथे अउ पूरा हाल सुनाथे। का होथे? जटायु तर गे हे रामा, आज प्रभु लीला मा तोर। जटायु तर गे हे रामा, आज प्रभु लीला मा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तोर। रामचरित गाथा तोर, रामचरित लीला तोर। रामचरित गाथा तोर, रामचरित लीला तोर, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित गाथा तोर। ए मोला निक लागे रामा, रामचरित लीला तोर। बोलो सियावर रामचंद्र की जय।